लड़की लड़का क्या तना मानती जे जब ले लड़का खाता नहीं खे तब ले लड़की खाता नहीं ये घर चलते था ये चलते बा छोटू भैया हम खात नहीं खाए घर में ना खरीदे रत रत वीडियो कॉल पे बात होता का बात होता आ का लड़का कहता जखमी भैया हर सुत के पलंगवा पे वीडियो कॉल बाजा रहे ई गीत हमार के सुन लेबा तनी हाथ उठा के बता दे सब तो हमरो गांव में अच्छा लागी ऐसे कि ई ऐसा पंच जे एगो कलाकार का औकात के पता चलेला ना तो महीना के 30 दिन में 20 दिन हमने के नचनिया जोरे गावत नहीं जा ए बार बुझाई कि कितना गावत ना त जे सुन ले बतनी ताली बजा दी कि सुत के पलंगवा पे वीडियो कॉल बाजा रहे एगो पगली हमारा प्यार में पागल रहे रे नचनिया रही तो हीरो हम बन जैते आ कहती कि तू हीरोइन बन होने जा हम अपना आईफोन से तारा आईफोन पर वीडियो कॉल करत नहीं तो मान ली आईफोन पर वीडियो कॉल होई अब है भैया रात के समय में लड़का लड़की से बतियाई वीडियो कॉल पे प्यार मोहब्बत के बात करी तो हीरोइन होने से अपन मोबाइल धरी हेने से हम अपने फोन धरती सुत के पलंगवा पे वीडियो कॉल बाजा रहे सुत के पलंगवा पे वीडियो कॉल बाजा रहे सुत के पलंगवा पे वीडियो कॉल बाजा रहे एगो पगली हमारा प्यार में पागल रहे एगो पगली हमारा प्यार में पागल रहे एगो पगली हमारे प्यार में पागल रहे पागल रहे अखिया भुला अब तक हमारा धुनो याद पड़ता अब है देखी है पुरनिया लोग भी बैठल बा यहाँ सब 1990 के आसिक है हमनी के 2000 वाला है तो यहाँ सब के समय में एगो गीत चलत रहे ये धुनवा में लग जाए दिल लेता है रो भाई किसी से कोई प्यार न करे दिल देता है रो रो दुहाई किसी से कोई प्यार ना करे किसी से कोई प्यार ना करे किसी से कोई प्यार ना करे दिल देता है भाई किसी से कोई प्यार दिल देता है रो रो दुहाई प्यार ना करे एक पगली हमारा प्यार में पागल रहले एक पगली हमारा प्यार में पागल रहले और का लइका का हो देखे जो बोलेना खाले वो खाना
कहले की राजी बानी करी का जमाना कहले की राजी बानी करी का जमाना कहले की राजी बानी करी का जमाना देखे जो बोलेना खाले उठाना कहले की राजी बानी करी का जमाना कहले की राजी बानी करी का जमाना। और हमार पगली मन कैसे लगावे भाई कैसे जब हमरा से बात ना होला तो हमार पगली हमरा से मन कैसे लगावे तो घरवा में वो तोता पोसले लिया वो तोतवे से बतियावे पिछड़ा में तो रहे मिठ बोल के वो बाझल रहे एगो पगली हमारा प्यार में पागल रहेले एगो पगली हमारा प्यार में पागल रहेले। अरे दिया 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 या भाई बाबा जोड़ा नहीं थे पगली हमारा प्यार में पागल रहेले। अभी अभी आदेश आइला कि एगो गीत के बाद डिम्पल भूमि जी गरवा सब सुनो ते गीत के बाद अगला गीत हमार सीधे सीधे हमारा माई खाती रउआ माई खाती इस सभा में जे भी बैठल बा अच्छा रंजीत भैया के तरफ से रंजीत भैया के तो कहना भइबे ना कहि उ तो गईती हम तो सीधे सीधे हमारे एक गीत के बाद सबके माई खाती एगो गीत गाई ओकरा बाद हम डिम्पल भूमि जी के हमने के मिल के सुनल जाई और का लास्ट भाव रहल गीत के का देखे गुलाब पर पूज कइले रहे हाथवा में हाथ उठी पके धइले रहे हाथवा में हाथ उठी पके धइले रहे हाथवा में हाथ उठी पके धइले रहे देखे गुलाब पर पूज कइले रहे हाथवा में हाथ उठी पके धइले रहे हाथवा में हाथ उठी पके धइले रहे हाथवा में हाथ उठी पके धइले रहे। अच्छा ठीक बा जैसा नरेश राव सब जैसा साहब सब असहम असमर्थ बनी जगदम्बा भैया पिछड़ा में तो रहे मिठ मिठ बोल के बाझल रहे पिछड़ा में तो रहे मिठ मिठ बोल के बाझल रहे पिछड़ा में तो रहे मिठ मिठ बोल के बाझल रहे एगो पगली